आदरणीय फादर जी, हमरे एखन नया साल में ढुक जाही और 2020 के हमें बिताए चुकी और 2021 में आई होले। ई अवसर में रौरे से मैं कुछ प्रश्न पूछे चाहोना। तो मोर पहला प्रश्न होलाक जे 2020 के पुराना साल के अनुभव रौरे के कैसन लगलाक, एकर बारे में कुछ बताऊ। 2020 साल हमार लगिन गोटेक एक रकम से का बोले गोटेक बुरा अनुभव रहलक, कारण कि ई कोविड-19 महामारी पूरा दुनिया में फैल गेलक और हमार जीवन यात्रा के चाहे हमार जिए के जे ढांचा रहलक, ओके बहुत प्रभावित कर देलक। और ई महामारी से ढेर मान अपन काम जगह के छोड़ के अलग अलग जगह, अपन अपन देश चाहे अपन अपन जगह घुर गेल, तो जेके हमरे अंग्रेजी में माइग्रेशन कहिला, ई गोट बहुत बड़ ढंग से होलक और इकर में भी ढेर मान मर गेल। और ई महामारी बीमारी दुनिया में इतना फैल गेलक जे ढेर आदमी भी इकर से प्रभावित होलै और मर गेलै। सेकर से गोटे गोटे हिसाब से देखा बोले और एकला नहीं, लेकिन शिक्षा क्षेत्र में भी, स्वास्थ्य के क्षेत्र में और हमार बिजनेस कहिला, हमार पैसा कौड़ी कमाए के जो सोर्स बनल, उ सब के प्रभावित करलक। सेकर से एक हिसाब से देखा बोले 2020 साल आम जनता लगिन गोटे बुरा अनुभव लेखे होलक, ऐसे मोर सोच मैं बतात हूँ, हाँ। तो फादर, मोर दूसरा सवाल ई है कि हमरे एखन नया साल 2021 में प्रवेश करी। तो ई 2021 नया साल में हमरे के रौरे कोनो संदेश देती, मैसेज देती होले बढ़िया होता। 2021 एक नया साल में हमरे के गोटेक नया सोच, नया चिंता, नया विचार चाहे नया योजना ऐसे आवेला। ई स्वाभाविक ही के, कारण कि हर एक साल हमरे साल के आखिरी में ईश्वर के धन्यवाद देवेला और नया साल में हमरे नया जोश लेके हमार जीवन यात्रा के शुरू करेला। सेकर से नया साल हमार लगिन गोटेक नया सोच, नया चिंता चाहे नया योजना के गोटेक खोल देवेला कहब। हमारे भविष्य के नहीं जानीला, लेकिन गोटेक हिसाब से हमरे एक नया तरीका से हमरे के शुरू करीला। और इस समय में, नया साल के समय में शुरू में हमरे एक दूसरा के भी विश करीला, ग्रीटिंग्स भेजिला चाहे हमरे शुभकामना देवेला। तो इस समय में सब मन के, छोट बड़, आयो अबा, भाई बहन, सब मन के मैं ये शुभकामना देवात हूँ कि हमारे बीच में शांति, प्यार और सफलता हमारे बीच में रहक। हमरे परिवार में कहा, कलिसिया में, हमारे देश में चाहे हमारे पूरा दुनिया में भी गोटे हिसाब से प्रेम, शांति, एकता के वातावरण फैल जाओ। ई मोर शुभकामना और मोर सोच के मैं प्रकट करत हूँ। और ई नया साल हमार लगिन जरूर नया नया हिसाब से आवेला। हमने मान ढेर जगह में देखिला, 31 राति के 12 बजे के आगे से आदमी मन तैयार हो रहा है ना, फटका फुटाए ना चाहे और बाजा बजाए ना चाहे के मन नाचाए ना भी। और ऐसे नया तरीका से, चाहे नया तरीका तो नहीं कहबो, लेकिन गोटे नया उमंग से फटका फुटाए के नया साल के स्वागत कराना और अलग अलग जगह में, अलग अलग देश में अलग अलग तरीका से इके स्वागत कराना और सब मान इके आसरा देखाना और गोटे नया साल हमार जीवन में शुरू होएला। ई तो गोटे नया साल के गोटे खूबी ही के कहब चाहे विशेषता ही के। छुआ मान लगिन कि बड़ मान लगिन कि आबा मान लगिन कि आयो मान लगिन कि देश के राजनीति नेता मान लगिन, सब पर लगिन ई गोटे नया जोश लानेला और इकर से हमरे मान प्रभावित होइला। मोर सोच अनुसार एक लगिन हे सो भावना मन आवत है। तो मोर तीसरा सवाल है के फादर, आइज साल केर पहला दिन में माता कलिसिया कुंवारी मरियम केर ईश्वर केर आयो केर परब के मनाइला। तो ई कुंवारी मरियम केर ईश्वर केर आयो होय केर जे हमार में धारणा है, उकेर विषय में हमरे के कुछ। बुझाए देवा होले बढ़िया हुई। हाँ, हमरे कलिसिया में जनवरी 1 के तारीख के आयो मरियम के पर्व के मनाइला और के कहिला इस माता मरियम का पर्व कहिला, Feast of Mother of God। और इके कलिसिया सोच विचार करके आज के दिन के रईखे ई पर्व के, कारण कि हमरे मन कुछ दिन पहले हमरे यीशु के जन्म पर्व के घटना के हमरे मनाली, यीशु के जन्म के पर्व के मनाली और नया साल में साल शुरू करे के पहले हमरे आयो मरियम के याद करीला, ओकर पर्व के मनैला और ई भी दिखाला धार्मिक तौर से कि हमरे विश्वास के जीवन में हमरे टूरा टपर ना लगी। जैसे परिवार में आयो अबा रहले, आयो अबा के सहारा से छुआ मन और दूसरा मन सो मन आगे बढ़ाना से लेखे विश्वास के जीवन में देखा बोले कुंवारी मरियम हमार आयो हिकाय और आयो के सहायता से, उकर रक्षा से हमरे मन जीवन यात्रा शुरू करीला और आगे बढ़ीला। सकर से कलिसिया जे आज के तारीख के रईख है, रईख ही परब ई गोट सही मोर लगिन मालूम हुआ थे। और तनिकुन हमरे के यदि गहराई से ले जब होले कुंवारी मरियम के मादर ऑफ गॉड कहल जाए तो कुंवारी मरियम के बारे दुई ठो शब्द व्यवहार होएला अंग्रेजी में, मादर ऑफ गॉड और मादर ऑफ क्राइस्ट। तो मादर ऑफ गॉड ई आख्या ठू कलिसिया के सभा जे 431 साल में एफेसुस में होला, वो सभा में उस समय के धर्म गुरु मन ई स्थिर कर लाए, निर्णय कर लाए कि यीशु क्रिस्त के आयो ईश्वर के आयो हिकाय। से कारण से इके वह समय से के घोषणा करल गेलक और हमार विश्वास के ठोस बात हिके, जेके हमरे डोगमा भी कहिला, एक विश्वास के मूल बात हिके और मादर ऑफ गॉड चाहे ईश्वर के आयो आख्या दियाल जाहे। इके लाटिन भाषा में कहल जाहे देई जेनेत्रीची, देई जेनेत्रीची। उकर माने है के she who generated God, she who generated God, यानी ईश्वर के ऊ जन्म दिलाए। से कारण से हमरे ई पर्व के Mother of God, Feast of Mother of God कहिला और ये सही ही के आज के दिन में कलिसिया कुंवारी मरियम के वही हिसाब से यही करेला और कुंवारी मरियम के जरिए से विनती करेला कि विश्वास के जीवन में हमार विश्वासी मन के सहारा, आशीष और कृपा मिलक। तो ये गॉड बहुत अच्छा ही के मैं मादर ऑफ गॉड कहलो और गोटे एक साथ व्यवहार होएला मादर ऑफ क्राइस्ट। तो कोई कोई मान मादर ऑफ क्राइस्ट के दूसरा हिसाब से लगाना, सकर से मादर ऑफ गॉड गॉड और तनी ऊंचा दर्जा लिखे लागेला, सकर से ई टाइटल के भी दियाल जाहे। और हमार मंडली के इतिहास में और हमार इस स्तर में इस शब्द व्यवहार होएला, कुंवारी मरियम ईश्वर के आयो और यीशु क्रिस्त के आयो, यह शब्द में व्यवहार करल जाएला। और कुंवारी मरियम के जीवन यीशु क्रिस्त के जीवन संगे बहुत गहरे से जोड़ाला है, यानी यीशु क्रिस्त हमार मुक्तिदाता के जीवन कुंवारी मरियम के जीवन संगे जोड़ाला है। सकर से हमरे के सही ढंग से के हमरे कहे परब कि यीशु क्रिस्त के आयो हमार कहब ईश्वर के आयो भी कहें। और हमरे के अच्छा लगेला जखन हमरे आयो के पासे रहिला, आयो के पासे रह के हमरे रहिला तो जीवन यात्रा चाहे विश्वास के जीवन, इस सब में हमरे के बेस लगेला। तो ये सुंदर पर्व दिन में जरूर हमरे मन विनती करीला और आई मरियम के जरिए से और हमारा गिन आशीष कृपा के एक ठू शुरुआत हो जाएला। तो आज के इस शुभ दिन में मैं नया साल के हिसाब में और एक बेर सब भाई और बहन मन के मैं शुभकामना बातत हूँ कि ये नया साल हमार लगिन बेस साल होक, हमरे के आशीष, हमरे के वरदान मिलोक। हमरे के बराकत मिलो कि हमरे व्यक्तिगत जीवन में, चाहे अनुष्ठानिक जीवन में, चाहे परिवार में और समाज में हमरे मान ईश्वर के कृपा से, ईश्वरीय कृपा से, by the blessings of God, हमरे सब मन अपन अपन जीवन स्तर में अपन अपन कर्तव्य के साथ में हमरे मन आगे बढ़े के पड़ब और ईश्वर के आशीष कृपा हमार जीवन में रहो। तो ये सोच आज रखब नया साल में और सब मन के मैं और एक बेर नया साल के खुशहाली में सब मन के मैं खुश नया साल और हैप्पी न्यू ईयर कहत हूँ। Happy new year. धन्यवाद फादर। ओके, हाँ।